जोहार और मन सबन के स्वागत करत ही आज के सेशन में। और राउर मन सबे मन के ज्ञात है कि आदिवासी जाइत के लगिन बहुत बड़का एक ऐतिहासिक दिन हिसाबे हमरे के आगे में आया है और उकर बारे में मैं राउर मन के पूरा पूरा जानकारी देख वाला हूँ। और इस समय हमरे मन उपस्थित ही हमार संगे आदिवासी सदौ असम आदिवासी छात्र सन्था केर founder secretary Joseph Minz हमार संगे आहे और उमन इस समय में दिल्ली में आए, जहाँ की हमरे के 5टा cease fire group और स्टेट गवर्नमेंट और सेंट्रल गवर्नमेंट के संगे जे पीस एकॉर्ड होए वाला है, तो उ जगह में हमरे के इस समय founder secretary Joseph Minz उपस्थित है। तो राउर इस समय बताई कि हुआ के का परिस्थिति है, का होए वाला है। तो जोसेफ गम के राउरे के स्वागत जना थी। राउरे सबन के जोहार। अच्छा, तो राउर तनिकन बतावा कि इस समय दिल्ली में का परिस्थिति है ई पीस एकॉर्ड के लेके। एखन तक हमर जे शांति चुक्ति के बात चलत है और कल आवी के जगह स्वाक्षर हुई, ओकर लेके प्राय सदस्यगण दिल्ली में आए पहुँचे। विशेष करके हमार सीजफायर ग्रुप के सदस्य सबको यहाँ उपस्थित हैं और सिविल सोसाइटी के आदमी मन भी यहाँ उपस्थित हो जाए। और मैं देखा तो कि कल के काम जे हुई काफ़ी जोरदार से हुई और सक्सेसफुल होबे करी। अच्छा, तो ई जे पीस एकॉर्ड होए वाला है, हिया हमरे देखे के लगिन पावा थी कि करीब 113टा डिमांड है हमार सीजफायर ग्रुप मन के। तो उकर भीतरे सबसे महत्वपूर्ण कौन ठू डिमांड के हमरे कहबई कि बहुत जरूरी और इम्पोर्टेंट डिमांड कई के ओसन कौन ठू ओसन इम्पोर्टेंट डिमांड दिसात है? ये सैकड़ों में जे दाबी मन है, जे चुक्ति में जे दाबी मन है, ओकर से सबसे हमर जो है कि सबसे इम्पोर्टेंट बात है कि schedule tribe of status to Adivasi और इटा कोनो दिन कॉम्प्रोमाइज करल नहीं जाई हमारी इस एथी से शांति चुक्ति से और इटा होबे करी। और ये जितना यहाँ दाबी मन है वो दाबी मन स्लो प्रोसेस में हमारा आदिवासी मन के देवल जाए और जल्दी उन्नति के रास्ता में लेवल जाए और मेन स्ट्रीम में आनल जाए बोल के ये बागरा दाबी मन के देवल जाए है। और ये सब दाबी एक दिन में पूरा होए नहीं के, लेकिन हमरे step by step ये दाबी मन के पूरा करल जाए। और सरकारों प्रतिश्रुति दे है कि दाबी मन के बनाए के भी सरकार सहायता कर रहे हैं और दाबी मन जरूर जल्दी पूरा हो। और शेड्यूल ट्राइब जो हमारा अनुसूचित जनजाति के जो हमारा दाबी है सब संगठन के वो दाबी मन रहबे करे। धन्यवाद गम के जोसेफ और मन इस समय हमरे के जानकारी देला कि दिल्ली में इस समय का प्रकार कर प्रस्तुति चलाते है और का chartered of demand मन है और उकर भीतरे सबसे महत्वपूर्ण जेटा डिमांड है उकर बारे में बताला। तो राउर मन के मैं इस समय में एक और व्यक्ति से मिलाबो कि वो हलाक हमरे के आदिवासी साहित्य सभा के प्रेसिडेंट और साथ में peace accord coordination committee के भी प्रेसिडेंट है के और राउर मन के जाने माने एक जन चेहरा गम के विल्फ्रेड टोपनो इस समय दिल्ली में है। और गम के विल्फ्रेड टोपनो से हमरे जाने के कोशिश करबई कि ई जे पीस एकॉर्ड होने वाला है हमरे के 5टा cease fire group और central government state government के संगे, तो हिया जे कुछ chartered of demand है ओकर भीतरे सबसे बड़का कहबई होले कौन डिमांड के बड़का कह के कहे परबई? जैसन हमें के जोसेफ मिंज कही गेलाक ओहे लेखे माने एसटी टाই मूल डिमांड है, तो ई कारण तो एसटी लगे लगे नहीं देबे एसटी ले माने पार्लियामेंट्रियन जेटु प्रोसेस है ओकर में जाए होई। लेकिन सेकंड जेटु मोस्ट इम्पोर्टेंट होई उटा हलक आदिवासी वेलफेयर काउंसिल जेटु माने गवर्नमेंट प्रपोज कर रहे और जेके मन सीजफायर ग्रुप मन मान ले हैं उठे सबसे डांगर होई, काहे कि उ डेवलपमेंट काउंसिल गठन हुई होले आदिवासी डेवलपमेंट काउंसिल गठन हुई होले उकर से हमें के सब आदमी मन के उन्नति करे के लिए एक तो हमें रास्ता पाबो बोल के सोचन। अच्छा, धन्यवाद गम के एक ठो और बात होत रहे कि ई एकॉर्ड अगर होई होले हमरे कर आदिवासी समाज लगिन कैसन फायदा आनी ई एकॉर्ड ठो, तानिकन हमरे कर दर्शक मन जाने खोजत रहे। फायदा तो बहुत कुछ होई। एक नंबर जेटो सबसे डांगर फायदा है कि वो कि हमें के आइडेंटिटी के जेटो क्राइसिस रहे, आगे हमें के चार जनजाति कहत रहे, बोनुआ कहत रहे, किबा कहत रहे, और गवर्नमेंट के या में भी रिकॉर्ड में भी हमें के मतलब आदिवासी बोल के एखन तक ले स्वीकृति नहीं मिल रहे है। लेकिन ये आदिवासी काउंसिल और आदिवासी अकॉर्ड था हमें के आदिवासी बोल के आसाम में स्वीकृति दे और उकर खातिर से का होए, हमें आसाम के एखन भूमिपुत्र बोल के क्लेम करे पारबो। आदिवासी के अर्थ ही के भूमिपुत्र पुत्र, तो ई एक डांगर अचीवमेंट के। और सेकेंड होला कि हमें के जेटु डेवलपमेंट काउंसिल हुई, आदिवासी वेलफेयर डेवलपमेंट काउंसिल के ये कहते हैं, तो इटा एक वेलफेयर काउंसिल हुई, तो उकर में प्रत्येक साले हुआ गवर्नमेंट से हमें के कमियो बहुत कोटी टका माने हुआ देबान। और मैं एग्जैक्टली नहीं जानता हूँ, लेकिन मुठते इसने घुनु कनाकले सुनी कि केबा हजार कोटी टाका देबाएँ, ओटो काइल स्पष्ट हो जाए कितना हजार कोटी टाका देबाएँ। तो वो उतना कोटी टाका से हमें प्रत्येक बछर हमारा आदिवासी भाई बहन मान ले काम करे पारबाएँ। और वो हमें के शिक्षा में के क्षेत्र ठू, चाहे तो हमें के जॉब के, चाहे तो हमें के बिजनेस कर पाए, तो हमें के इकोनॉमिकल कंडीशन के इम्प्रूव करे के लिए हमें के बहुत मदद हुई। तो ये दुईटा बहुत डांगर चीज है के जेटो हमें के समाज ले माने बेनिफिशियल, बहुत डांगर बेनिफिट हुई। अच्छा गोमके, ऐसन हमरे मन देखत रही कि हमरे के दर्शक मन के बहुत सारे सवाल है और उमन के एक तो मन में आशंका है कि ये पीस एकॉर्ड अगर सरकार के संगे हो जाई होले हमरे के जे ऑनगोइंग मूवमेंट मन है, ये मूवमेंट मन में कोनो गलत असर पड़ी कि ऐसा थोड़ा सवाल मन करत रहा है। तो राउर तनिकन हमरे के दर्शक मन के बतावा कि इकर कोनो सन गलत असर होए के कोनो डर आहे कि नखे? नहीं, उरकम कोनो नखे, कोनो डर नखे। ये मूवमेंट सब और स्ट्रांग होई, काहे कि हमार टीना एक हिसाब में सपोर्ट सिस्टम हुई। एखन धर दे हमें कहती एसटी के बात, एसटी तो हमें के एकॉर्ड होए के संगे संगे नहीं दे पाए है, वहाँ एकॉर्ड में खाली उल्लेख रहे जे उमन के इमीडिएट माने एसटी देख लगी, तो एसटी के आंदोलन तक ही हमें जोर करे परिला। हाँ, उकर लेके हमें फाइटिंग माने कि इवन जेठू हमें के वेलफेयर काउंसिल है वो भी हमें के सपोर्ट करी और सही हिसाब में हमें के एक सपोर्ट सिस्टम रहे, हमें जोरदार से आंदोलन करे पर शिक्षा के क्षेत्रों में वो दे वेज के क्षेत्रों में हमें के बागान के वेज टू तो नहीं बढ़ाते डेफिनेटली, अकॉर्ड में हमें कही है वेज के बढ़ाए के लिए, लेकिन तो इमीडिएटली नहीं बढ़ी, तो उकर ले हमें के लड़ाई तो करके हुई, आंदोलन करके हुई, हमें के और स्कोप ज़्यादा हुई। काहे कि एखन हमें के गवर्नमेंट के एक हमें लीगल हथियार हमें के देवाते जे ई करबो बोल के वो करार कराते कोर्ट में, और वो करार ठू जखन वो फुलफिल नहीं कराते वो हमें बेसी धारे पारबो, लीगली धारे पारबो, तो का एकम रकम का ही और एखन तो नहीं देवाते, काहे कि हमें बेसी शक्तिशाली हो हमें के आंदोलन सब और बहुत जोरदार हो और हमें के शिक्षा दीक्षा में डेफिनेटली आगे बढ़बो। लेकिन मैं सोचो ना और एक ठो इम्पोर्टेंट बात है उटा होला कि एकॉर्ड हो जाए के पीछे ओके इम्प्लीमेंटेशन के कितना जल्दी हमें कर पारबो, ओकर एक ठो टाइम बाउंड टाइम फ्रेम एक ठो जरूरत है। और ई एकॉर्ड के लाए एक ठो मॉनिटरिंग टीम हमें के बनाए कोई 6 महीना में चाहे तो 1 बछर में हमें ओके रिव्यू करबो, ओके माने पर्यालोचना करबो कि कितना चीज़ टू हो है एकॉर्ड के और कितना चीज़ नहीं हो है। नहीं होले वो दूसरा एकॉर्ड मान रकम है अगर हमें चुपचाप रह जाबो और ओके मॉनिटर नहीं करबो होले तो डेफिनेटली कोनो फायदा नहीं हो। तो मॉनिटर के करे के एक सिस्टम हमें आदिवासी मान मिल के बनाबो और ओकर ले हमें सब लीडर में नहीं हमें जोरदार करबो बोल के सोचो। तो धन्यवाद गोम के इस समय जितना कुछ जानकारी देला। तो आखिरी में यह काहे खोजिला कि ई हमरे के एक बहुत जरूरी और एक ऐतिहासिक मोमेंट है के जे समय में ई प्रकार से हमरे के आदिवासी के संगे आगे पीछे कोनो दिन नहीं हो रहे, ये फर्स्ट हमरे के लगे एक होए के लगिन जात है कि आदिवासी और सरकार के संगे एक ठो सुक्ति होए के लगिन जात है। इके बहुत आदि मन इके ऐतिहासिक कहत हैं और हमरे कर असम कर मुख्यमंत्री वो भी कहते हैं एक ऐतिहासिक सिद्धांत कह के। तो जब ये सुक्ति हो जाई होले हमरे आदिवासी राइज मन इकर में का प्रकार से सहयोगिता करबई, तो ई विषय लेके हमार दर्शक मन राउर से सुने खोजबाए कि हमार दर्शक मन के राउर का कहबई कि ये सुक्ति के लेके आखिरी में राउर थोड़ा कन अपन मंतव्य को बताए देवा। हाँ, এটা একটু বহুত ডাঙৰ মানে ঐতিহাসিক ঘটনা है বা हिस्टोरिकल ई हिके। और जितना हमें के आंदोलन कराया भाई बहन मन है, विशेष करके जोसेफ मीन रकम लीडर्स हो पीछे जितना हमें के की कोबराए हो बा अलनाए हो बा बिरसा कमांडो फोर्स हो बा अपाय हो, जितना हमें के माने जे सब हथियार और सीज फायर ग्रुप हैं उमन धन्यवाद के योग्य ही हैं। हमें सोसाइटी से उमन के धन्यवाद दे और उमन के माने सहारा हमें के कर्तव्य ही के। सेकर संगे संगे हमें गवर्नमेंट ऑफ आसाम एखान के जेठू माने हिमंत बिश्व शर्मा उके और हमें के गृह मंत्री अमित शाह के हमें धन्यवाद देबो, काहे कि दोसर दोसर सरकार मन रहे उस सरकार मन हमें के ई अपॉर्चुनिटी के नहीं दिला, लेकिन ई मन दे हैं और ई समय में हमें ई चीज़ के ग्रहण करके हमें के आगे बढ़े बहुत दरकार है। और हमें सबसे पहले शिक्षा के आगे बढ़ा के लिए जत्नो करबे। हमें एकॉर्ड हो गया बोल के सब तो समाधान नहीं है, समाधान तो हमें के आदिवासी आदमी मने करे होई। हमार छुआ पुता के यदि नहीं पढ़ाबो स्कूल नहीं भेजबे होले तो सरकार उ एकॉर्ड करले से कोनो फायदा ना के और हमें गरीब दुखिया हो जाबे। हमें के काम करे होई रात गाठ ताकि हमें के आर्थिक अवस्था भाल हो। हमें के माने राजनीतिक अवस्था एखन इलेक्शन में आवत है, इलेक्शन में हमें के पंचायत इलेक्शन लै तो रेडी हो के हो गया, तो हमें यदि पंचायत इलेक्शन मन में अपन लीडर मन के रिप्रेजेंटेटिव मन के चाहे तो MLA MP election में नहीं भेजे पारबो होले तो ई एकॉर्ड से बहुत ज़्यादा कुछ लाभ नहीं करे पारबो। लेकिन हमें के लाभ करे के लिए होले सब दिशा में हमें के काम करे जरूरत है। हमें के उतना दिन के जे स्ट्रगल है यहाँ से हमें के नतून युग एक शुरू हो बोल के हमें आदिवासी मन सब मन सोचा थी और उकर में आवा हमें सब मन मिल के काम कर एहटाई मोर सबकर से आसरा एहटा। तो धन्यवाद गम के इस समय हमरे के अपडेट दिली कि पीस एकॉर्ड के लेके दिल्ली में कार्यक्रम प्रस्तुति चलाते हैं, वहाँ से शुरू करके एक से हमरे के का फायदा मिले वाला है और भविष्य में हमरे ये एकॉर्ड ठुकर पूरा पूरा फायदा लेवे के लगिन होले हमरे के का करे को इत्यादि जानकारी हमरे के देला। चले राउर मन के बहुत बहुत धन्यवाद। इस समय हमरे गम के जोसेफ मिंज और विल्फ्रेड तपनो दोनों जन के हमरे मन बहुत धन्यवाद देवा थी, काहे कि हमरे के इतना एक महत्वपूर्ण जानकारी दिलाएँ। तो इस समय हमरे ये वीडियो के शेष करे वाला ही, तो वीडियो शेष करे से पहले सब सब्सक्राइबर मन के मैं इस समय धन्यवाद देवा था जे मन हमरे के आज तक ले सपोर्ट करते आला। और अगर केहू हर ये वीडियो के आज पहला बार लगिन देखाती होले प्लीज़ ब्लेसेड लाइफ इंडिया channel के सब्सक्राइब करबे, संगे रहल बेल आइकन के ऑन करके रखबे और ऑल सिलेक्शन कर देबे। और आगे भी यह रकम सपोर्ट हमरे और मन से आसरा करा थी, काहे कि यह एक ठो चैनल है जहाँ की आदिवासी मन कर समस्या मन कर विस्तृत विश्लेषण देवेला। तो सेकर लगे और मन से हमरे अर्जी करा थी कि ये चैनल के सब्सक्राइब करबा और सपोर्ट देते रहबा। तो आज लगे शोभे मन से विदाई मांगा थी, राउर मन अपन ख्याल रखबा और सुखे शांति रहबा। धन्यवाद, जोहार। धन्यवाद।